रीशु राज फिल्म्स परसेंट। तू जाने के परिचय तू करेला। हाँ तू जाने के हम करा देता नहीं। हाँ हाँ कराते भाई एगो बात कहता नहीं एनियो तनी गरम रह जा हुकारी भरत रह जा भाई दोनों लोग हाँ ऐसे करत रह जा तो जना भैया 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 सुनो परिचय करावा लेकिन छुआ छावा मत काहे। अच्छा सुनो भाई अच्छा भाई लोग और बात सुनियो। अच्छा परिचय तो मुंह से होला हो ठीक है कि धो लेबा तब परिचय होई। परिचय ना है परिचाव हो काहे ना धरी बताओ कैसे धो लेबा। अच्छा देखा भैया लोग तो लोग के बात बताओ तनी सारा लोग जानेला कि अंकुश राजा दो गो भाई बा लोग लेकिन आज भी बहुत कम लोग जानता कि ये दोनों में बड़ कौन छोट कौन। हाँ हाँ सही बात बा। अच्छा अच्छा तो लोग बताओ कि मैं बड़ के बा छोट के बा। हम बड़ा नहीं बोला का कहता रहा तो बड़ हवा यही से नु कहता भाई ई भसुर नु लग जाई होई काहे आ राम हो राम बात को समझा करो भाई बबुआ तो ई तार मने लग जी हन्नु का उहे हां कहे तार मेरारू लग जी हन्नु मने अभियो तो मत छुओ भैया अब तारा गोर पर गिरे के पड़ी। ई कलयुग है कलयुग। बबुआ कलयुग ना हो बाबू कलयुग ना हो ई जेकरा के बढ़िया समझत रे हां ई हमारा साथे का करेली हम बता दे भाई तुरंते बता दे तब बताओ तो ई जोन इनकरा साथे जोन गलती भइल बा ई अपना सखी से बतावेली। अच्छा जोन सखी से बताओ तो इतने हम सुन लेनी का सुन नहीं बताओ तनी बताओ यही होली में हाँ हाँ ई कहता रे का कहतारी अरे की होली के रतिया भइल अरे भारी कसुरवा रे दीदिया इका भाई की होली के रतिया भइल भारी कसुरवा रे दीदिया। क्या बात है। अरे तमरत समझ के सुतनी रहे भसुरवा रे राम हो राम बड़ी मस्त मस्त अब तो मन करता कि उनके छोड़ दी भाई छोड़ दी नू जा हम ना जानले कि भाई तू ऐसे हमरा संगे कर देबो ये सच्चाई है ये सच्चाई है। तरे मेजर पर लगा दे खाली। अब देखिए सुनो राजा भैया को हमार बात अब तू भसुर के बात बोले देवर के भाव सुन का हो हां आज बसला बहरवा पिया राजा जी। देखिए हमने दोनों भाई चंडीगढ़ में प्रोग्राम करे गेल रहली जा और राजा भैया को आदेश किए अंकुश भाई हमारा पेट में बड़ा दर्द बा तू आज प्रोग्राम करके चल आओ भाई आज भर इज्जत संभाल दे तो हम कहने की ठीक बा ये तो बात ठीक बा लेकिन देखो ओ दिन भइल का हां आज बसला बहरवा पिया अबला न घरवा आई कहत रही आ धोड़ी ये पचिरई लड़ावेला तेरा और राम हो राम ई देवर के भाव बुझे राजा भैया तो थोड़ा सा हल्के में सुना यही बात पर एक और भाव बा कि कब पकड़ा लो गोरी दिन दोपहरिया में कब पकड़ा लो गोरी खेतावा पधारी आ कब पकड़ा लो तू रहरिया में तो हाला करेला सिया। आप सब खूब प्यार देखिए तमाम सारा गीत बा जोना के आप सब खूब प्यार दिल वाली एगो और गीत बा हां अरे किया मेरा में कहताई अरवा क्या बात किया सखी हो भरे भैया आज धक धक करता करे जा पिया के जोना इस सारा गीत की आप सब खूब प्यार दे दिल से धन्यवाद। लेकिन एक और गीत जोना के खूब आप सब प्यार दे हां हर की हरे ही आराम न भेजे नई हारवा आज सखी मोर भाता की फोन परो ता बड़ुए
देखिए कहा तारीख कि हादे ही आरावा न भेजे नोई हारावा हर साकी मोर भातार कि फोनावे परो मता बड़ुए का मिले खाती हर नहीं हर के फोनावे परो मता भाव में जाए जवाब ठीक नु भाव में जाए हाँ कि हाँ किया ना मना भेजे कोई हारा सच्ची मन भाता फोनावे परो अच्छा ये बतावो लोग हमने के खड़ा बानी जा आ एहो लोग इतना कूदे ताड़ी लोग ये अच्छा लागता हमरा लागता कि हमनियो के तनी मनी कूदे के पड़ी तबे नु गर्मी आई। अच्छा ये बतावो लोग हमनियो के तनी मनी डांस कर लियाओ हां ना ऐसे ना तनी हाला के बतावो लोग चारों तरफ से राजा भैया और प्रतिष्ठा के बाद बा हमारे सारा जनता बोल रहा है कि आप लोग भी डांस करो हम सेट कर लिए ये तो पहले भाई सेट कर लेता इहो तको गड़बड़ी बा हम तो कहते नहीं हम नाचब हम ही कर सकते नाचब ठीक बा सुन तो तू एने नाच दे भाई हम हेने नाच लेते हैं तनी इधर आ जाइए भाई आप इधर आ जाइए आ सुना लो भाई लोग हम यही से कोना पना चाहता नहीं एरिया दिखाई दे आ सुन लो ओनियो आई आ जब डांस करब तो तोहर लोग के ताली बाजे के चाहिए भाई एगो बात आ जे लोग मोबाइल से वीडियो करता वो लोग एगो हाथ कैसे कर दी लोग ताकि हमने के एनर्जी बनल रहे ता लोग कैसे ताली बजे है जा ओने आओ तो भैया कि हाँ हाँ देही आरावा ना भेजे नोई सखी मोर भाता फोनावे परो कपड़ुए हाँ हाँ देही आरावा ना भेजे नोई हारावा सखी मोर भाता फोनावे परो आओ राजा भाई अब यही जे तो भाव बा अब मिले खाती नहीं हर के यार मिले खाती नहीं हटे यार फोनावे परो मत बड़ुए मिले खाती नहीं हटे यार फोनावे परो मत बड़ुए देही आरावा ना भेजे नोई हारावा सखी मोर भाता फोनावे परो कपड़ुए नहीं हरवा त भेजे नहीं हरवा सखी मोर भातार फोनावे परो मत बड़ुए देही आरावा ना भेजे नोई हारावा सखी मोर भाता फोनावे परो कपड़ुए हम मिले खाती नहीं हर के यार मिले खाती नहीं हटे यार फोनावे परो मत बड़ुए तेरा देवर दीवाना दीदी तेरा देवर दीवाना हाय राम कुड़ियों को डाले दाना हाय राम कुड़ियों को डाले दाना मिले खाती नहीं हर के यार फोनावे परो मिले खाती नहीं हटे यार फोनावे परो मत बड़ुए कि आवे खारी गाड़ी यारा बहुला गफरा कि छोड़ के चल जाही बूटा कैसे दियब का पिजियावा के हाल नहीं पियावा बुझेला आज पड़ुए हाथे यार फोनवे परो तबरुए आज पिजियावा के हाल नहीं पियावा बुझेला आज पड़ुए हाथे यार कि फोनवे परो तबरुए भाई
असली वही भाव में हम मिले खाती नैहर के यार मिले खाती नैहर के यार पुनावे परो मत बड़ुए मिले खाती नैहर के यार पुनावे परो मत बड़ुए मिले खाती नैहर के यार बड़ा नैया मने मने कइला मजबूर रहो पैसा का छुई टूटता देह पोरे पो ए राजा तनी जाई ना बहरिया टूटता तो दने पोरे पो टूटता तो दने पोरे पो ए राजा तनी जाई ना बहरिया मिले खातिर नैहर के यार पुनावे परो वत बड़ुए मिले खातिर नैहर के यार पुनावे परो वत बड़ुए भैया भैया भाव भाई यही में हाँ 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 देखो लड़किया कह दिया भैया भैया लड़किया कह दिया कि ए बाबू तो हर जोगाड़ ना होई ऐसे कहला से देखो प्यार ना होई का करे के पड़ी ओही नजर से खाली सोचे से तुम्हारा सब लड़की तो खिलाड़ी ना होई जब इतना बात लड़का सुन लो तब कहता कि तेरा जैसन लड़की कुंवर ना होई लड़का कहल कि हम लगे से कहनी भाई लोग कि तोरा जैसन लड़की कुंवर ना होई का जब अरे नहीं हर में रखले यार ना हुई बहुत सारा गीत के आप लोग खूब प्यार आशीर्वाद दे दिए अब एगो होली में गीत आइल बा जोना के आप लोग खूब प्यार देता रहा हाँ कि होलिया में खाड़ कोइले खटिया बा आ दीदी के देवार नाव छटिया बा तो आप सबकी बहुत बहुत धन्यवाद इतना सा लेकिन राजा भैया कुंवारे में गंगा महिला बने गावे के पड़ी भाई हाँ जी तो बात आओ Ritu Raj Films %.